तो आदरणीय सज्जनों, गोस्वामी श्री तुलसीदास जी महाराज कहिन कि हे दाई, जीवन में तीसरा नंबर के भक्ति ये हरे कि गुरु के चरण में प्रेम कर। गुरु पद पंकज सेवा तीसरी भगति अमान। गुरु के चरण में प्रेम तो होना चाहिए, लेकिन ओमे अमान माने अहंकार नहीं होना चाहिए। अहंकारी प्रवृत्ति ला कोनो धारण करके गुरु के सेवा ला करबे, त गुरु के जे पद कमल के जे कृपा हे, वो तोला नहीं मिल सके। तेकर सेती गुरु के चरण में यदि प्रेम करना है, गुरु से यदि सच्चा स्नेह करना है, तो याद रखना, आपके जीवन में अहंकार नहीं होना चाहिए। काबर? भगवान ला ये अहंकार पसंद नहीं है। अहंकार में तीन गए, धन वैभव और वंश, यकीन न आए तो देख लो रावण कौरव कंस। बड़े बड़े मन चले गे सज्जनों। तेखर सेती बाबा तुलसी किहिन, गुरु पद पंकज सेवा तीसरी भगति अमान। अउ गुरु के महिमा कतका हे, तो आप सब बिल्कुल रामचरित मानस पढ़े हो, है नी भैया? फिर सुना तो बहुत दिन से, सबके घर में रामचरित मानस के पुस्तक हवे, हवे नी दाई? सबो घर हवे नी रामायण, हाँ, है नी भाई? तो रामचरित मानस के सबले पहली चौपाई, ध्यान से सुनना, ध्यान से, गुरु के महिमा कतका हे। रामचरित मानस के पहली चौपाई बाबा तुलसी लिखे हे, बंदहु गुरु पद पदुम परागा, सुरुचि सुवास सरस अनुरागा, अमिय मूरि मय चूरन चारु, समन सकल भव रुज परिवार। सबले पहली चौपाई में गुरुदेव के वंदना करिस। बंदहु गुरु पद कंज कृपा सिंधु नर रूप हरि, महामोह तम पुंज जासु वचन रवि कर निकरि। जेन साक्षात नर के रूप में जेन नारायण आय, वही हमर गुरुदेव आय। बोलो सतगुरुदेव भगवान की। और माता शबरी ला घलो राम मिले हे ना, तो ओकर गुरु मतंग के कृपा रहिस हे। हाँ, मतंग मुनि कहे रहिन, बेटी, इंतजार करत रबे, इंतजार करत रबे शबरी, राम तोर दुआरी म आही बेटी, इंतजार करत रबे। अउ माता शबरी इंतजार करत रहिस। अच्छा, एक बात बताओ दाई हो, तुहरो कुंदरू पारा म शबरी हवे हो? हाँ, भले भात नी खाहो, मैं जानत हों, लेकिन एक जोर से बोलना है, भैया मन से घलो निवेदन, तुहरो कुंदरू पारा म शबरी हवे का कथों? शबरी हवे वो? सब झन लबरी हवे का? है नी भाई? नावे भर के शबरी में थोड़ी काम बनही गा। नाव हे शबरी, अउ आदत के भारी लबरी। बेटा कहीं पूछिस, भात खा डरे दाई, त अभी बहू देच नहीं के लबारी मार देथे। नाव हे हरी अउ रोज खेले गरी। नाव हे दीनदयाल अउ कुकरी बोकरा ल करे हलाल। नाव हे शांति अउ सुबह उठिस तहन चालू होगे क्रांति। तब बोल कहात, I am शांति। कते डहार हे शांति हे? त जइसने नाम हे, वइसने आदमी काम घलो होना चाहिए। अउ श्रीमद् रामचरित मानस में तीन नारी भगवान ला पाए के प्रयास करे। गोल्डी भाई, तीन नारी। पहली माता शबरी, माता सती हे, सबले पहली नंबर में सती माता, दूसरा हे शूर्पणखा अउ तीसरा हे शबरी। बहुत ध्यान से सुनना आप सब सज्जनों, मार्मिक कथा हे। तीन झन हे, माता सती, शूर्पणखा अउ शबरी। अच्छा, तीनों झन के नाव ह स अक्षर से हे, हवे नहीं? सती, शूर्पणखा अउ शबरी। स माने कुंभ राशि वाले, तीनों झन भगवान ला पाए के प्रयास करिस, लेकिन तीनों झन के रास्ता अलग हे। सती माता परीक्षा लिस, जव तुम्हरे मन अति संदेहु, तव किन जाई परीक्षा लेहु। तो भगवान जिज्ञासा के विषय हो सकथे, लेकिन परीक्षा के विषय नो हे। दूसरा शूर्पणखा, वो समीक्षा करे हे। भगवान ला जा कहि दिस गा, तो सम पुरुष न मो सम नारी, अउ यह संयोग विधि रचा बिचारी। तोर सन कोनो पुरुष नइ हे राम, त मोर सन घलो कोनो नारी नइ हे, तोर मोर जोड़ी तो ब्रह्मा बना हे कहा। ब्रह्मा घलो किसे दुखाही मोर नाव ल काबर लेथे जी, मैं एखर जोड़ी कब बना डरे? ये शूर्पणखा समीक्षा करत हे। अउ तीसरा माता शबरी, वो केवल प्रतीक्षा करत हे। तो अगर राम मिलही घलो तो राम जी जो हे प्रतीक्षा में मिलही। हंसते हैं भगवान, हंसाने वाला चाहिए। हंसते हैं भगवान, हंसाने वाला चाहिए, रोते हैं भगवान, रुलाने वाला चाहिए, और आते हैं भगवान, सबरी की तरह बुलाने वाला होना चाहिए, सबरी की तरह बुलाने वाला होना चाहिए। यदि आप दिल से बुलाहू भगवान ला, तो भगवान घलो दौड़े चले आही। लेकिन जब तक हमर अंदर भाव नहीं आए कि भगवान आबे नहीं करे, तो भगवान आही कैसे, है नहीं भाई? तो भगवान ला प्रेम के साथ आप ला बुलाना पड़ही। तो आज अपन गुरु के कृपा से वो माता जो हे, शबरी माता, भगवान राम ला पागे। तेकर सेती गुरु के महिमा संसार में सबले बड़े हे सज्जन। भगवान राम, लखन लाल, भरत जी, शत्रुघ्न जी महाराज घलो राजा दशरथ ला मिले कैसे हे? जब पुत्रकामेष्टि यज्ञ करिस, अपन गुरु करा गे हे, गुरु गृह गयउँ तुरत महिपाला, चरन लागि कर विनय विशाला। गुरुदेव ल कह दिस, महाराज, मोर एको झन संतान नहीं। गुरुदेव कथे, धरहु धीर होइहैं सुत चारि, त्रिभुवन विदित भगत भय हारी। चार झन बेटा होही, गुरु करा गिस त, है नहीं भाई? दुख परिस त गुरु करा गे हे। अब आजकल के आदमी मन दुख परथे त कहाँ जाथे? कहाँ जाथे वो? वो नीले ढक्कन वाले करा। अच्छा, नीले ढक्कन कहात हँव, समझ आत हे? समझ आत हे? हाँ, ये कुर्सी वाले मन तो समझ गे हे, तुँहरो मन के काम आथे चिमनी बनाए को, तो ओखर से कुछ मिलने वाला नहीं है सज्जनों। तो गुरु के महिमा अतका हे गा, इसलिए छत्तीसगढ़ी में सियान मन घलो कहि दे, गुरु बनाओ जान के अउ पानी पियो। हाँ, जोर से बोलो, जोर से। गुरु बनाओ जान के अउ पानी पियो, है नहीं भाई? तो गुरु ला अलग भाव से देख सकथन कि गुरु बनाओ छान के, गुरु बनाओ छान के अउ पानी पियो जान के। काबर नाली पानी पी लेबे, है नहीं भाई? तो गुरु ल घलो जान के, नहीं तो एक मस्त जोरदार दिखत गा, बंगाली पहिन के आए हे, चंदन चोहा लगाए हे, इही ल गुरु बना लेथों का? नहीं, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। उसने कोनो गुरु को आगे तो फिर तो धारो धार बोहा जाबे। बोलो राजा रामचंद्र की। गुरु कोन हे? जेन आप ला सही मार्ग में दिखाए। गु के मतलब अंधकार अउ रु के मतलब होथे प्रकाश। जेन अंधकार से प्रकाश की ओर ले जाए। हमर भारतीय संस्कृति कथे, असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय। जे असत्य से सत्य की ओर ले चले, अंधकार से प्रकाश की ओर ले चले, मृत्यु से अमरता की ओर ले चले, वही गुरु हे। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। तो सबले बड़े कोई हे सज्जनों, तो गुरु हे। तेखर सेती आज माता शबरी गुरु के कृपा से राम जी ल पाए। माता शबरी ल किहिन, दाई, तीसरा नंबर के भक्ति, गुरु के चरण में प्रेम कर, लेकिन अभिमान नहीं होना चाहिए। चौथा नंबर के भक्ति में किहिन कि चौथी भगति मम गुण गण करही कपट तजि गान। भगवान के भजन करो, भगवान के सत्संग करो, भगवान के कथा सुनो, भगवान के नाम जाप करो, लेकिन कपट नहीं होना चाहिए, है नहीं भाई? कपट के साथ कोनो भगवान के पूजा पाठ ला करबे त ओकर फल मिलने वाला नहीं है। कपट भगवान ला नहीं भाए गा। मोहि कपट छल छिद्र न भावा, अउ निर्मल मन जन सो मोहि पावा। चौथा नंबर के भक्ति, कपट नहीं होना चाहिए। अउ कपट काला कथे? अच्छा, ध्यान से सुनहू आप सब। अच्छा, सबो झन रामायण सुने बर आहो नहीं? सबो झन आहो नहीं? हाँ, सबो झन रामायण सुने बर आहे, लेकिन कतको झन चप्पल चोरा के लेग जथे। सही बात हे नहीं? ई हरे कपट, ई हरे कपट। अच्छा, आप मन हा शंकर भगवान के मंदिर में जात हो, जात हो नहीं? अभी सावन सोमवारी चलत हे, उपवास रखथो नहीं? त नरियर चढ़ाथे, है नहीं भाई? नित नरियर फोड़थे, तुँहर डाहन फोड़थे नहीं नरियर? फोड़थो नहीं दाई हो? नरियर फोड़थे। भैया हो, अतकी बड़ ला भगवान में चढ़ाही, अउ अतका बड़ ला आदमी खुदे खा जाथे। अउ सरहा होही त, ले भगवान तिही खा। हाँ, सरहा ल भगवान खाही अउ बने बने ल ते खाबे। त इही हरे कपट, अउ भगवान ला कपट पसंद नहीं। कतको झन माला जाप करत हे, हाँ, ओम गजाननम भूत गणादि सहितम, मोरो बर साग ला बचा के रख देबे। त इसने में तो भगवान ह मिलही गा, अइसन में भगवान मिलने वाला नहीं है। मोहि कपट छल छिद्र न भावा, निर्मल मन जन सो मोहि अभी कपट करे रहिसे, जे हमर पूर्व मंडली बइठे रहिसे, अइसे गा हंसदा के, ते बतात रहिसे, कोन? मारीच, जेन सोन के मिर्गा बन के, कपटी मिर्गा बन के भगवान से छल करत रहिसे। लेकिन भगवान ला छल पसंद नइ हे, भगवान ला कपट पसंद नइ हे। तो चौथा नंबर के भक्ति दाई हो, अपन प्रेम से पूजा करो, लेकिन ओम कपट के भाव झन रहय। मोहि कपट छल छिद्र न भावा, अउ निर्मल मन जन सो मोहि। ते मन ह निर्मल कहाँ होही? तरिया म नहाबे, खपरैल में रगड़ के हो जाही वो? नहीं, ये सत्संग के गंगा म डुबकी लगाबे, तब तोर मन जो है पवित्र होही। काबर? एक वो गंगा है जिसमें केवल पानी ही पानी है, एक ये गंगा है जिसमें केवल वाणी ही वाणी है। उस गंगा में डूबकर लोग मर जाते हैं और इस गंगा में डूबकर लोग तर जाते हैं, इस गंगा में डूबकर लोग तर जाते हैं। तो आज माता शबरी ल किहिन दाई, चौथा नंबर के भगति, चौथी भगति मम गुण गन करही कपट तजि गान। जीवन में कपट ल त्याग कर दे, भगवान के भजन कर, यही चौथा नंबर के भक्ति। पांचवा नंबर के भक्ति में किहिन, मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा, पंचम भजन सुवेद प्रकाश। जीवन में भगवान के नाम ल मंत्र बना के ओकर जाप कर, ओमे विश्वास होना चाहिए। काबर? भगवान के नाम में आप ल विश्वास हे, तब कहीं जाके भगवान के कृपा आप ल मिलही। अउ कोनो विश्वास नहीं है तो भगवान के कृपा मिलने वाला नहीं है। अच्छा, आप मन अभी गंगा मैया जाथो दाई हो, है नी भाई? या फिर हमर डोंगरगढ़ तरफ बमलेश्वरी मैया जाथो? जाथो नहीं हो? त बमलेश्वरी मैया के दर्शन करे हो? बमलेश्वरी मैया के? अच्छा, बमलेश्वरी मैया गोठियाथे? गोठियाथे? एक आध कनी बोलथे, "बने करे बेटी, अब्बड़ कुंदरू पारा ला हस वो, कुंदरू खावत खावत" कहिके। गोठियाथे? नहीं गोठियाय, लेकिन लोगन ला विश्वास हे कि डोंगरगढ़ में बमलई माता हबे, हबे, विश्वास हे, विश्वास हे। अउ भगवान किहिस कि मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा। पांचवा नंबर के भक्ति ये हरे कि मंत्र बना के मोर नाम ला जाप कर, लेकिन विश्वास होना चाहिए। काबर? विश्वास रही त भगवान हे, अउ विश्वास नहीं हे त भगवान नहीं हे। मानो तो मैं गंगा माँ हूँ, न मानो तो बहता पानी। मानोगे तो भगवान है, नहीं मानोगे तो आपको साक्षात दर्शन देंगे, फिर भी आपको भगवान नहीं मिल पाएंगे। इसलिए भगवान के नाम ला मंत्र बना के जाप कर, विश्वास हो। आवो जीवन में अउ कइसे विश्वास आही, भजन के संग चर्चा करबो। बोल श्री वृंदावन बिहारी लाल की जय।